बिस्मि अल रहमान रहीम डॉक्टर हुसैन बुश कोलाची हैदराबाद मां तव्हां सां मुखातिबु आहियां अॼु असां तव्हां सां मुखातिबु थींदासीं हिकिड़ो त कोविड जी अपडेट थोरी तव्हांखे ॾेखारींदासीं कल्ह ऐं अॼु में छा फ़र्क़ु थियो आहे ऐं ॿियो असां अॼु ख़ासि हवाना सिंड्रोम जो हवाना सिंड्रोम बिल्कुलु नओं अखरु आहे मुंहिंजे लाइ बि नओं अख़रु आहे अमेरिका जे जेके भी सफीर आहन आई जेके भी उन जे हाई ऑफिशियल्स आहन इवन हियर उन जी वाइस प्रेसिडेंट कमाला हारिस जे का बेसिकली असान जी हिंदुस्तान जी माइग्रेंट हुई हैं, उते जी, है उते अमेरिका जी हियर नायब सदर आए बाइडेन स गद उने पंजो दौरो वियतनाम ए हनोई जो, है, जो आ, रोके छो या कुछ वक्त उन्हें जो डिले थो जो उनखे हवाना सिंड्रोम जो हनोई में हुजण जो ॿुधायो वियो हवाना सिंड्रोम हिकिड़ी अहिड़ी डिज़ीज़ आहे जेका ॿ हज़ार सोरहं डिसंबर में क्यूबा जो गादी जो हंधु आहे हवाना उते जेके अमरीकी सिफारत ख़ाने जा माण्हू हुआ सोरहं डिसंबर ॿ हज़ार यानी डिसंबर जी जेका तारीख़ हुई एग्जैक्ट तारीख त ना पर जी तार महीने में लेट दिसंबर में आ, उनन रात जो लेट कुछ अड़ा आवाज़ बुध उन आया जो उनन के लगो तो कोई जोरदार आवाज़ आए दिमाग़ जो प्रेशर पे थिए मुहते जो प्रेशर पे थिए गड़ या गाल भी हरंदी रही त जेके उते अमिलो हो ऐं तक़रीबनि हिकु सौ टीह अमरिका जा सिफ़ारतकार हिन वक़्तु बि उन डिज़ीज़ या हवाना सिंड्रोम जो शुकार शिकार थिया आहिनि ऐं उन ते पोइ हिकिड़ो वॾो किताब बि जेको आहे उहो लिखियो वियो हो हवाना सिंड्रोम ते ऐं उहे लिखण वारा आहिनि रॉब बालू ऐं रॉबट ई थुलो प्रेथलो इहे ॿई यूनिवर्सिटियुनि जा हिकिड़ो न्यूज़ीलैंड जो आहे ऐं हिकिड़ो अमेरिका जो आहे ऐं इन्हनि उन सिंड्रोम खे ॾिठो ऐं उन्हनि इनखे मास साइक्लोजेनिक प्रॉब्लम करार ॾिनो हाणे इहो तव्हांखे थोरो अॻिते ॿुधायूं था आ, पर थोरे ब्रेक में तव्हांखे असां कोविड जी सिचुएशन जेका पाकिस्तान जी आहे के आख़िरि में जरूर असां डिस्कस कंदासीं पर थोरो डान अख़बार तव्हांखे ॾेखारे छॾिया त कल्ह नौ सौ अठावीह केस जेके आहिनि यानी अॼोकी अख़बार में ॿ नौ सौ अठावीह केस जेके आहिनि उहे तेरहं हज़ार सत सौ सो सोरहं यानि सेटरडे जी आहे ख़बर ॿ हज़ार नव सौ अठावीह केस नवां थिया ऐं तेरहं हज़ार सत सौ सोरहं मरीज़ उहे ठीकु थिया ऐं वरी जेकॾहिं अॼोकी अख़बार हिकिड़े ॾींहं जी खणूं था आचर जी यानी उणिवीह तारीख़ जी त ॿ हज़ार पंज सौ ॿारहं असांखे नवां केस ॾिसण में अचनि था ऐं जेके कल्ह खां घटि आहिनि पर जेका रिकवरी रेट आहे उहा टे हज़ार छह सौ ॾह माण्हुनि जी आहे यानी कल्ह सभु खां वधीक मुंहिंजे हिसाब सां यानी अरिड़हं जेका तारीख़ आहे उन ते सभु खां घणा केस जेके आहिनि से रिकवरी जा असांखे मिलनि था हाणे वरी अचूं था असीं सिंड्रोम ते त हवाना सिंड्रोम जो इहो किताबु जेको आहे उन्ते उन्हें लिखो है तो इनो सबबा है यह आखिर वही रिसर्च का खबर पे पेड़ो ख्याल यो तो माइक्रोवेव या उन्ट किया दिमाग है, कि है, के जैसे वो हेड इंजरी पा चवन ए उनके सिम्पटम थे उनमें उन उल्टी हुई मथे जो मत फिर होने का सवन में जो से मुख्तफ आवाज हुआ ऐं बज़ वॉइसिस अखर बि उन इस्तेमालु कयो आहे ईअं ॿ धातू जी पाण में लॻंदा हुजनि ऐं उनजो ख़्यालु हो त इहो कंहिं दुश्मन असां माइक्रोवेव वेपन जी सूरत में जेको आहे उहो असां अटैक कयो आहे अहिड़े नमूने सां इन सिंड्रोम जा जेके हली कुझु ॿिया असर पिया जंहिंमें अखियुनि जो फिरणु बि थियो ऐं माण्हुनि जो डिसओरिएंटेशन थियण बि थियो गड़ो ऐं गॾोगॾु उन्हनि खे मिगरेन या मथे जो अधु मथे जो सूरु बि तमामु घणो थियो त हिन वक़्तु जेका वाइस प्रेसिडेंट जेका हुई उन पंहिंजो इहो दौरों वरी शुरू किया पर मज़ा तंदाजो लगाया कि कोविड जो या कोरोना जो तो खौफ है पर अमेरिका के वक्त हवाना सिंड्रोम जो उन सफीरन के डिप्लोमेट्स के पेंटागान भी उन्हें इन्वेस्टिगेट पो करें उनआईडी जो जो, जो को हिकिड़ो उन चयो त असांखे कॾहिं बि एॾो वॾो चैलेंज कंहिं शइ खे इंवेस्टिगेट करण जो न थियो आहे ऐं अॼु ॾींहुं ताईं इनजी पूरी ख़बर न पइजी सघी आहे पर जेको किताबु उन्हनि लिखियो आहे रॉबर्ट डब्लू बल्हो ऐं रॉबट ई बार्थुलो जेको लिखियो आहे उन्हनि में उन्हनि ॼाणायो त दरसल इहो नंढड़ा जीत हुआ जेके जॾहिं पाण में लॻ कंदा आहिनि या मैटिंग कंदा आहिनि आ, या हिक ॿिए खे नरमादी सॾींदा आहिनि त हिकिड़े ख़ासि क़िस्म जो आवाज़ु कंदा आहिनि उहो ई आवाज़ु हो जेको उन राति जो कयो ऐं पोइ उन मझां ई इहा हिकिड़ी माइसाइक्लोजेनिक प्रॉब्लम सभिनी खे लॻो त असांखे थिए पियो ऐं हवाना सिंड्रोम जेको आहे हिन वक़्तु इहो नोन ऐं इन, अंडर इनवेस्टिगेशन ऐं रिसर्च हिकिड़ी वॾी शइ आहे ऐं सम्झा थो असांजा डॉक्टर्स असांजा माण्हू जेके हिते त वहम वसविसा ॿुधाइनि था पर तव्हां अंदाज़ो लॻायो त अमरीका जे हिकु सौ टीह जेके सफ़ारती वॾा पढ़ियल आहिनि उहे ख़ुदि हवाना सिंड्रोम जा हिन वक़्तु शिकार आहिनि ऐं अमरीका का के... कोरोना ऐं अफ़गानिस्तान खां पोइ जेकॾहिं वॾी परेशानी कंहिं बीमारी जी आहे त हवाना सिंड्रोम जी आहे उनजी ट्रीटमेंट जे लाइ इहा जेका रिसर्च कई वई आहे उन में हुननि आर्ट थैरापी बि लिखी आहे यानी जीअं आर्टिस्ट ॻाईंदा आहिनि वॼाईंदा आहिनि ऐं पंहिंजा साखु उन सां में फ़र्क़ु पियो आहे मेडिटेशन या जेके तव्हां ईअं था हिसाब सां माण्हू वेही को प्राथना करे या इबादत करे उनमें बि उन्हनि खे फ़र्क़ु पियो आहे ब्रीदिंग थेरापी ते थे बि ख़बर पियो आहे ऐं चाइना जो जेको अखियूं पेंचर आहे जॾहिं हुननि खे उहे उहो सुयनि सां इलाजु थिए थो त हुननि में काफ़ी बहितरी आई इहा रिसर्च हले पई असांजो हीउ अॼोको उमेदु आहे त तव्हांखे हवाना सिंड्रोम जो ई लेक्चर या नंढड़ी प्रेसेंटेशन पसंदि आई हूंदी असां हिन जी कुझु तस्वीरूं ऐं ए कमाला हारस की तस्वीर आ है आ, ए, हवाना सिंड्रोम की मथे में शिद किस्म की तकलीफ जी है उन्े अस मिलन थी तो उइि या शामिल कर डिस्क्रिप्शन में उन्होंने लिंक भी दी जी मु मालूम कई है यह मुख्तलिफ वेबसाइटन है जैमें इंडियन एक्सप्रेस की भी एक खबर है बी बी सी की भी खबर है उनके न्यूज उन्हें उन असो चैनल डॉक्टर हुसैन बच कोला तव्हांखे जेकॾहिं नई मालूमात ॾिए थो नवा आइडिया ॾिए थो ऐं असां कोरोना जे सिलसिले में ख़ासि तौर ते न्यूट्रीशन ऐं ॿिया जेके दुनिया जा मसाला आहिनि जेके पब्लिक हेल्थ जा मसाला आहिनि ऐं वॾनि वॾनि मुल्कनि जा ऐं असां सां मिलंदड़ जुलंदड़ आहिनि असां उन्हनि जो ईअं सम्झो त हिकिड़े क़िस्म जो हिकु दफ़ा वरी बि तव्हांखे असां दान अख़बार जेका हीअ आहे इहा ॾेखारे छॾियूं था हीअ आचार जी आहे ऐं हीअ तव्हांखे असां ॾेखारियूं था त हीअ जेका आहे सैटरडे जी आहे हिन में सभु खां वधीक मरीज़ रिकवर थिया आहिनि ख़ुदा